छापरा के माल मेला में माइक लेके में जा होतिया गाना गाइए। हां हम पटाई तोरा के तोर दीदी हमरा भाई के पापा पटे है तोरा माई के तो मेरे पापा फिर आपकी माई को पटाएंगे कबे ले एही में केहू इशारा कर दे कि प्रमोद जोन कमवा कइले रहले है तोन कर त भैया हम एगो बात जरूर कहब कि हई जेतना हम एगो बात मानी कि राधा से प्रेम करके घनश्याम हो गइले राधा से प्रेम करके घनश्याम हो गइले सीता से प्रेम करके श्री मर्यादा पुरुषोत्तम श्री राम हो गइले आ कलयुग में रंडीन से प्रेम कइले जेल में सरदर सारा सासाराम हो गइले आइले दादा सही बात हम जरूर कहनी कि ब्राह्मण के लइका कतनो गिरी तो ओकरा ध्यान में कि हमरा का करे के मर्यादा अपन राखी ई सरवा पूछू को दे तो हमर दाहे लिखे लगल कि करत का बड़ा था आइले दादा भैया यही तरह के बतिये हो जाता का करबो कि परू फकल फिचकारी छोड़ के चल गइल रे लइका कहलस कि फगुआ के महीना रहल एही में हमरा माल के गावना हो गइल आय आय अब रोज हमर फुचकारी लिखे रहती है बुझाते नहीं कि ठीक कब ले हुए देखिए आह लिखे लगत कि हमर का होता ना हो होता? कलम लइका ये परू फकल फिचकारी छोड़ के चल गइल रे आइल भी त का भइल बा कि भातारा कैसे डलल सचिनरी असु बदल गइल आय क्यों नहीं सासे इहन होली दो चार को मुखड़ा दे दिए जे एही में जियत खात रही लोग का दिक्कत बा फिर पता लगे कि हमारे नहीं ब्यास घरे बने 10 गो गाय गा के जी रहल बने का बहुत वायरल भइल एगो गीत हम गौले रहनी एक जाना पर अरे की बगसर अपन बेटी भी हलो आय हाय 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 आयारा भी हलो फिवा ए बबुआ की बगसर अपन बेटी भी यही तो आरा भी हलो फुआ ए बबुआ आ होला का कि छापरा के माल मोलो अच्छा एमे छापरा के होई तो तू ना माने के होई ई बात हकीकत बा कि बगसर अपन बेटी भी रही आया भी हो हुआ ए बगसर अपन बेटी भी रही आया भी हो हुआ ए बबुआ हमार गीत गाने में भले पैसा मिलो चाहे मत मिलो तहन हंसत रहल हमर काम ठीक बा पैसा का होई तहन लोग कोबे ले कहत रहल को हाली करे जा कोई नहीं कि काम क दिबा के होत नहीं खे हमरा ले का कही अंतिम बात अंतिम कहे के पड़ी अरे कि आज जवन डीजे पर डांस करतिया आय आय सनी भाई हई आज जवन मंच पर डांस करतिया कबे जी ई हमार मालहिया बड़ पुरान मालहिया आओ बात सही बा कि झूठ बा ना बात हकीकत बताओ ए मेरे भेंट भइल बा तो सेट हो जाएगा अरे की करिया करिया सूट सलवार पहनल दिया हाय करिए करिए सूट सलवार पहनल दिया भैया
ई पुरान की मालहिया ई पुरान की मालहिया आज जवन डीजे पर डांस करतिया ये क्लियर कर दी का केहू के घरत का हिट हो गेल हमर निकालते का हिट हो जाओ का करबो करिया करिया सूट सलवार पहन दिया पियर पियर सूट सलवार पहन दिया भेजा रहलो फ्रेम में पीछे नहीं रह के भैया लोग कहता लो ई हमार मालहिया ई है मालहिया ई हमारे के देखे खाती आई बिया जब तक रहबी तब तक घरे हमारे के देखे खाती आई बिया बहरे जब तक रहबी तब तक घरे ए पता चलो के मरावालन के चाहतिया पता चलल मोआ यूट्यूबर वालन के चाहतिया ए भाई तोहन लोग के चाहत नहीं कुछ हमार केनियो से निकाल के डाल दो लोग वायरल हो जाओ मन तहार बात कहत नहीं हमार वायरल हो केला मुंह थोड़े हो वायरल हो केला मुंह ना हो पता लागल मोआ यूट्यूबर के चाहतिया बड़े बड़े चैनल लेके एहमे चाहतिया मेला में माइक लेके एहमे चाहतिया ई हमार मालहिया ई हमार मंच उद्घोषक के इशारा मिल गई संस्कार परिवार ले मिलेला हमरा परिवार में मिलल बा संस्कार कि समय के तरह ध्यान देबे करबे गोलियों मारे के बाद कहि के मरी ह जब इशारा हो गेल कि हमरा माहौल ठीक नहीं है तो मत मरी ह हां हमारे एगो गाना बाद 2 मिनट गा देता नहीं एक मिनट वायरल हो रहा बा रील पे है वायरल होई ई उल्लंघन नहीं करत हमरा समय में बाबा चल बा गोले वाली भैया लोग आदेश बा एगो गोले वाली प्यार करके छोड़ो तारी से बहुत बढ़िया मार्च महीना ले लगातार बड़ भाई मनी मिराज के सीरियल में हमार काम एकदम माना धुन आई एकदम वही पर खुल गेल बा ए ब्यासी उहे हो जाता है जे ब्यास हां उहे होता ए ब्यासी एबर केतना जन लो पनिया के लिए गा दे तनी गार्जियन जे भी होई ओकरा से क्षमा चाहो क्षमा ना करब सब तो बात और का करबो अब तो बुला ले बड़ो कहे के बा अरे की बारी सब खिलाड़ी प्यार को के छोड़ो तारी सब आही रे दादा
कितना गोड़ा मर जाता रम सा हम तू प्यार करब दुर्गा जान के बाकी ये कर माई के छीन दी हम मुर्गा जान के। मम्मी तक मत जाइए, मम्मी तक मत जाइए। हाँ तारा माई के मम्मी तक मत जाइए। हाँ गाना गा रहा, गाना गाइए। हाँ तारा मम्मी बजाई अरे की हो मत जाइए मम्मी तक। अरे वो अलग भाव है छोड़ी मने का जाता नहीं जान लो के जरूरत रहा। अरे की हो पटाईब तोरा के हम पटाई तोरा के तोर दीदी हमरा भाई के पापा पटे हैं तोरा माई के। अरे दादा तो मेरे पापा फिर आपकी माई को पटाएंगे। मजाक खूब तो लेनी देनी है मेरा अब के कबे आज जोड़ी लागल हुआ डांस कर रहे हैं। एकदम में मेरा लेनी देनी हो गई मत जाइए, सीधी सी बात। मुझे बोलिए जो बोलना हो, माँ तक नहीं। चलिए कोई नहीं बाबू वो अपना भाव गा रहे हैं उनसे कोई दिक्कत नहीं छोड़ दीजिए। सोनू जी भाव माँ तक नहीं जाएगा। बिल्कुल बिल्कुल मुझे बोलिए मैं नाचने आई। बिल्कुल जा हो गए प्रेम से बोलो पाले बाबा की हो गई। इतने के त काम रहा ओ सनम जाओ सनम ढुक गई। काल से तू ना तो हम अड़ जाई ना पटना है तो पटो ना तो जल्दी से हटो यहाँ से सब बवाल कोई बहुत काल से अड़ जाई ना तो मर जाई। तो हम तने कहले बनी अरे की बाड़ी सब खिलाड़ी प्यार के छोड़ता रे सो अरे की कहे सोनू पाड़े हमार बात अरे की कहे सोनू पाड़े लारे माटी कोड़ता रे सो पारे पाड़े की पांडे अरे की बाड़ी सब खिलाड़ी प्यार के छोड़ता बाड़ी सब खिलाड़ी प्यार के छोड़ता रे सो दुल्हन लगई हो अरे दुल्हन लगई ताली धोखा दे बाड़ी सो बाबू कि एगो से न लव गभ कई गो से चलता आ कुफुती शरीर हमर पानी नियन गलता कि एगो से न लव गभ कई गो से चलता कुफुती शरीर हमर पानी चंदन सब जानता ते बाबा वे हनी के बारे में देरी ना लगावे ली सो चोरी से का बारे में जिन जना सबसे घमंडिया होले उनका के मुंह के भरे गिरावे ली से है ना लागेला। आही दादा खूब जिन जना घमंड में होया कि हम अकड़ में बानी तो उनका रकड़ तोड़ दी बड़ा ही तो आईफोन कि सब के हु जानता ते ये हनी के बारे में आ देरी ना लगावे ली सो चोरी से का बारे में। आ चलो भैया बेयाजी अरे की मीठी मीठी मोतिया कि कहे सोनू पाड़े लाड़े माटी कोड़ो तारी सो चलो अरे की बाड़ी सब खिलाड़ी बाड़ी सब खिलाड़ी बाड़ी सब खिलाड़ी बाड़ी सब खिलाड़ी